আর কিয়ে পিতল কিয়ে চুনা আমি কেতবেলে কহেলু কিয়ে পিতল কিয়ে সোনা কিয়ে গেলটি কিয়ে আগো চাবরি কই দিও কিয়ে লোহা হ্যাঁ কিয়ে কোসা আমি কহেলি কিয়ে সোনা কিয়ে রূপা কিয়ে কোসা কিয়ে গেলটি কিয়ে পিতল কিয়ে কেতানি শুনবার গো এই পিলা জানা তারা মতে কহুচন নাই দেখবা হে পিলা কে সমলো না হলে সমলাই কে দেমু আগো সবু পড়ে জীবা গাছি জনা তোর বাবা কে দেখুছু আগো সবু পড়ে জীবা গাছি জনা সবু পড়ে জীবা গাছি জনা সবু পড়ে জীবা গাছি জনা রে নবীনা কিয়ে পিতল কিয়ে সোনা কিয়ে পিতল কিয়ে সোনা রে নবীনা কিয়ে পিতল কিয়ে সোনা देख तुमको कहूचे मुई चिंता पत्रामी हेंता उतर देव আমার মন আমার ইচ্ছা আমার মনকে গলে কহমর নাই মনকে গলে নাই বুয়া গো তোমার মন আমার মন কুকুর সিনু মন যে খারগোদান সুতি তোমার মন যত খারগোদান শিব দেখ না রে পিলে আমার মন কহলে তোমার মন কা কহলা হে কুকুর কেন মন পায়লা আমি উমে কস ইস আমি অগ্নি বেতরা প্রাণিয়া লগাই দেছু बाबू रे बोले प्रश्न करमा आग सुन सुन प्राण धन देई करी मन आ जहाँ पचा रुचि मुई देवग प्रमाण जहाँ पचा रुचि मुई देवग प्रमाण कुदी जाऊ सत कि यारे टिके देखो सिगरेटी देखो कुट्टी देबे जनी के छाट जीवो गार सा छाट झाड़ के जा सभे माने से मुई माए मते बाबत बाबू रे आगे मई आगे मोर चेहरा इंचे कि मोर पिला पूरा जी मल के दिसनी ना रे पो माँ से चिंता नहीं कर भोग लाला रखई छे टेंशन नहीं नियो मोर छुआ खाई छे ए पो पेटी के देखे दे टंग टंग करछे कोन टंग ए তুমি একলা বাবা आग पद्म बगने केते दिन रगी थिगिल धन अर्थिस खागी रगी थिगिल कह प्राण धन जे बाबरे पद्म बने राधा 16 दिन रही 16 दिन रहले जे 16 दिन जने नहीं खाइला बचिबा के पद्म बन भीतर के खाबा लई नहीं दिथिला के जे काना खाई करथिले माई घरे इटा गोटे प्रश्न आ टिके अछि आग पद्म सखा आग गोपपुरु पद्म बन केते जगह जुजन सते के कोई लाइन वाला नहीं गिनी आग गोपपुरु पद्म बन केते जगह जुजन आ सेही कथा कहि देब आग प्राण धन
আর সেই কথা কহি দেব আগ প্রাণ ধন নর্দি যাচ্ছে বাবুরে ইয়া সবু চুমক কিছু নেଉଛି যে বাবুরে পদ্মবন 16 দিন থিলে তো কানা খাইকে রহুଥିଲେ আর গোপরু পদ্মবন কেতে যোজন থিলা কেতে কোষ থিলা মো জেন্ডারে চলবা সে কথা পচরা যদি কইলে আমার মাই বলি বিশ্বাস করমা আর তোমারে ইয়ে মনে ধন সম্পত্তি এন্দলা লাগুথবা তো আগে এটা কহ কানা কহবো কি নেহলা কুটমি দেখো আ তোরে কাটছ ये बा कहबो कि नहले कुटबी बजल काना कहबे बोले हेटा कहि देई न पलाबो ইটা নি কইলে गोटे कथा गवामो सतटा सद है सबेरे सतटा सतटा टिके जनता हो करवा लागसी हेले भी टिके जिन्न करवा के पड़सी आगर राधिका बोइले सुन रे तुही प्रश्न रो उत्तर देवी बुझाई आगर राधिका बोइले सुन कन्हाई प्रश्न रो उत्तर देवी बुझाई सुपक मोहर पिता अटई गो सुप्रभा मोहर माता अटई मो जन्म काल रे थिली मुह सुंदरी तेणु करी मनुषाटे कली तियारी आटा मध्यरे देले भरी गो मन ता मध्यरे देले भरी ता मध्यरे देले भरी गो मन ता मध्यरे देले भरी बाबू गो आगो सुपक मोहर आगो बाबू मुई जेते बेले जन्म हेली হয় গো मोर जन्म काल रे पूरा असुंदरी टे थिली কেচ কেচা केस के चाहो तुम जेंडा कहो आगो पिता मुंडई आगे आगे गले माता देखाई रे पथम হয় आगो पिता मुंडई आगे आगे गले अरे माता देखाई रे पथम যমুনা কুয়ে পৌঁছিলে আগে যাও যাও যমুনা কুয়ে পৌঁছিলে আগে তা মধ্যরে দেলে ভিকি গো মোহন তা মধ্যরে দেলে ভিকি बाबू गो असुंदरी छुआटे बोली करी मोर मां बुआ नेले और जमुना नईरे भसई देले হয় হয় गप पद्मवन केते जोजन बेलनी के হয়। आगो गप पद्मवन 64 जोजन आगो गप पद्मवन 64 जोजन आगो पद्मपुरेर गली आगो पद्मवने गली रही आगो पद्म फूले हेली थई गो मन पद्म फूले हेली थई पद्म फूले तिली रही गो मन पद्म फूले तिली रही आगो बाबू गोप पद्मवन के 84 जोजन হয় गप पद्मवन 84 जोजन पद्म फूले गली लागे पद्म फूले हेली थिली जे पद्म बने केते दिन थिली और केते काना खाउथिली बेलो হয় হয় हैं হয় आगो मामू যে বাবুরে জনে আপনার 16 দিন রহলে পদ্মবনে যে কানা খাইকে রহুছিল প্রশ্ন হেন্তা কে? হয় आगो पद्म फूले 16 दिन रहिली आगो पद्म बने 16 दिन रहिली
আগ ধর্ম সাক্ষী দেই করি আগ অমৃত খাই মো বঞ্চুথিলি আগ অঙ্গুলিরে মোর অমৃত থিলে ভরি কে আগ ব্রহ্মা দেই কা বলো সেটা ব্রহ্মা দেখিলে ব্রহ্মা আজ্ঞা পাই করি গো মোহন তাহা খাই বঞ্চুথিলি তাহা খাই বঞ্চুথিলি গো মোহন পদ্ম ফুলে থিলি রহি बाबू गो पद्म बने मुई 16 दिन रहली হয় গো धर्म के साक्षी दे करी হয় जेन 16 दिन रहली हाँ। सेही ब्रह्मा मोर मते आशीर्वाद करथिले हाँ। मते ब्रह्मा ही मोर अंगुली रे अमृत भरी थिले হয়। से अमृत के खाई करी मैं बचुथिली হেবারটা হেলা যে हैं क्या बोलो টাট খুলো বল